मस्त बा मिलना है अठे जवा अठे जो जा फाइन चली गई वालेकुम अमीर मुबारक। वालेकुम सलाम खैर बार गबा मा बीन में जो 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 बेटे वाला ख्याल हो गया। ईद की भी गुजरे ये शुक्र है हमदा छुट्टी मिल गई। अच्छा घूमना मन जो बड़ा प्रोग्राम छातो है ना टूर कुमार जो प्रोग्राम है नगर पार कर दिया असला। अच्छा आज तो मौसम सुठी लगी है बारिश वगैरह लगी पे हम को 14 अगस्त को मौका लगो पे ये सही तो 14 अगस्त को सब घर थी है सुठी गाल है यो अदा मेहरबानी तवानी वडी वडी असा की इज्जत कई ठीक है ईद के टाइम में आने सम बेन सा ईद मिलो ठीक है तो मोकलानी कोने रसोल बदल फाइन तो ईद करती है अभी अपन ईद मनो भाई ना गरीब है ईद नहीं खानी है बाबा इन गरीब बंदे बेजार करे छे ना यार सुबह का बोले कितना आया यार कितरन के देवा बाबा हम रवानो का जो साईं वेले बनी थे साईं वे बनी थी अच्छा अदा बेटो आजकल का पूछा करे तो फैजल बजी रहा है हां फैजल आया वहीं पूछा बाबा वठी जो अदा चाले हो जाना ठीक है सब करे सवालेकुम बा वालेकुम सलाम अदा ईद मुबारक हो बा खैर बार साईं आवांगे जोर से बनो जी अब ये ता अदा मैं वाला वाले खुश हो खैर बेटा के सोचो थी दोस्तन के वनो ईद मुबारक करे तो जेके पाण दी टीम वाला पाण घुमण गंदी हलदा नी गाड़ी वाली मुझे आजकल की भाई याद जी वनो बधाई मुझे ये तो कह रहा तार अदा ये दोस्त है मुझो यो बेचारो मजदूरी करन ईद नमाज पढ़ी जी वापस आयो बे मुझे वठी हला कर दोस्त तो चक्कर बेड़ा है क्या कंदो दोस्त मजदूरी कंदो अच्छा ये बात गरीब है जी हाँ ये गरीब है मोला ही बस काठू कंदो है मजदूरी कंदो है वो सोचो थी वेठा हूं वठी दोस्त मिला शाबाश है मान के यार हमारे अदा बाहर गिलास में गरीब बना रो बाहर होने पानी अदा जो खबर मसलो चाहे मुके सुठो एडो बेहतरीन गिलास में पानी न है अदे वाली गिलास ही बियो ही केड़ो जगह छा है अदा हो जो गिलास हो पान अमीरन जो है हो जो गिलास हो गरीबन जो है तो खबर है मुके गरीबन नफरत है अदा तानी गाल सही है बिल्कुल पर गरीब अमीर यो केड़ो निजाम है ऊंच नीच बड़ो नंडो यो खुदा दे गया तो काशे कोने ऐ जे गरीब है तो इन गरीब के ताजे करो इनकी चमड़ी में आसानी चमड़ी में को फर्क है बाकी जे ही गरीब थी रहो तो मजदूरी करे तो कहीं जा के इलाज जो खाए तो इनही में को हर्ज ना है बेहतरीन गाल है सुठी गाल है तो नंढ वडाई ना हो जे तान सो मस्जिदन में वणो उते ताके कोई नंढो वडो न मिलदो कोई गरीब न मिलदो उते एकड़ी सिर्फ में एकड़ी नुकते एक गरीब होंदो ने पासे में अमीर भी रहंदो ऐं हर शे ताके इहो सोचण खपे त हू मालिक करीम है बादशाह है जंहिंजी बारगाह में कोई गरीब अमीर न है जे गरीब है तने भी उन्हें खुदा जो बंदो है जे अमीर है तने भी उन्हीं मालिक जो बंदो है अदा ये तो जो गाले वाके सब सच्ची मान मु तो ये करे सोचे ही कोन तो ये सब कुछ ये होंदो है छा यार मु तो ये कोन सोचो तो सुबह मरी मुके अल्लाह के जवाब देनो बेशक सही है हां तो गरीब बन के मना कुछ समझ नहीं कोन सा हां तो ये जानतो सर असा अमीर हों असा जी जिंदगी बाकी गरीबन जो तो इन दुनिया में को वजूद ही कोन है सही गाल है ता वरी ईद आई आऊं ईद ते मिलण आया ता मुझे बोतल बियारी पंहिंजी गाड़ी में वठी घुमाइण जो चयो पिया गरीब जो कने पाण सोचियो है पाण के मालिक सरंदी वारो जे कहीं त गरीब जो कुछ पाण हेल्प कयो कुछ मदद कयो बा हमारी गाल में ना मुत में ना या मुझे ये समझो अखियों खोले
बस अल्लाह हर के खुश रखे आबाद रखे बस इहो ही सुञाणप हुजे त ग़रीब हुजे या अमीर हुजे अल्लाह जी ज़ात जे अॻियां सभु बराबरि आहे बसि भाउ तुंहिंजी ॻाल्हियूं ॿुधण खां पोइ मूंखे वाक़ई अफ़सोस थियो आहे ऐं भाउ आउं तोखां माफ़ी वठां थो ऐं मूंखां को ग़लती थी वई माफ़ कजां छो जो अनजाने में जो कुझु थिए चकर वरी थिए असां भाई मेरा दादा अवांजी महिरबानी जेको असांजी ॻाल्हि खे माना सम्झो थी असांजी फीलिंग खे सम्झो ऐं हाणे तव्हांखे बि ख़बर पई हूंदी त कोई ग़रीब कोई अमीर कोन्हे सभु बराबरि आहिनि बसि फ़र्क़ु एतिरो आहे जो पैसो ई आहे जेको इंसान खे अमीरी ऐं ग़रीबी ॾसे थो बाक़ी मालिक जे अॻियां सभु बराबरि आहिनि सभई इंसान हिकु जहिड़ा आहिनि ऐं आईंदे लाइ अहिड़ी कोई शइ दिलि में न रखो त हू ग़रीब आहे हू अमीर आहे शायदि को अहिड़ो ॾुखियो वक़्तु अची वञे तव्हांखे ग़रीब साथ ॾेई वञे अमीर साथ छॾे वञे ठीकु है ना दादा दिल में न कजो इंशाल्लाह हलूं था वरी ॿिए टाइम ते मिली वेंदासीं ठीकु है दादा बसि बाबा छॾ कमु खे हलाए हिते वेह थी गर्मी तोखे जाम थी वई वाह फैज़ल भाउ जेको अॼु आयो उन ॾाढी सुठियूं ॻाल्हियूं मूंखे सम्झाए उनजी ॻाल्हियूं में जाम मुतमिन आहियां तूं ग़रीब आहीं मुंहिंजे भाउ आहीं दोस्त आहीं त मूं त कॾहिं इहो सोचे ई कोन हो त ग़रीब छा आहिनि या आऊं सिर्फ़ु माना अमीर नाली ज़िंदगी में मूं पंहिंजी सॼी लाइफ पंहिंजी माना विञाए छॾी बसि अलाह हुनखे अजर ॾींदो ऐं सुठी ॻाल्हि मूंखे सम्झाई कुझु पैसा खण त पाण अॼु हलूं पाण ग़रीब जेको पाड़े में हुननि खे ईद जे ख़र्चे ॾे अचे विराए थो ठीकु